परी। महाराज, न्यू तो मैं खांडेराव परी सा लाग नहीं रहा। फिर क्यूकर लागेगा भाई? कि तो मेरे भी अनकी नहीं है कि मैं टिक्की टाकी किमे लगा दो, के चुन्नी चान्नी दे दो। अच्छा, अच्छा। हाँ। चुन्नी उढ़वा दूं जी? ले, एक चुन्नी ले लो किसी की जाके। ले आओ भाई, बजाओ। खोलना, बोल। अरे बेलखणी, चुन्नी तो ढंग में ओढ़ ले। मैं चाहे कहीं ओढ़ूं, तेरो काम कर तू। खांडेराव परी। कहिए मुसाफिर। मेरा दिल तेरे ऊपर आ गया। हैं? मेरा दिल तेरे ऊपर आ गया है। तेरा दिल मेरे ऊपर आ गया? हाँ। बहुत अच्छी बात, मेरी किडनी आ गई तेरे ऊपर। किडनी कोई आण की चीज है? और दिल आण की चीज है? दिल आने का मतलब है कि मुझे तुझसे प्यार हो गया है। अच्छा। हाँ। फिर क्या करेगा? मैं आपके साथ शादी करना चाहता हूँ। ओहो, खांडेराव परी नाम है मेरा। आए तने 5 मिनट ना होए, आते ही ले ले नोसी तू। मैं नहीं करया करती ब्याह ब्यू। क्यों? मैं तने जानती नहीं, पिछाणती नहीं, कौन कित का आके न्यू मुंह उठा के कह देगा ब्याह कर ले, मैं कर लूंगी? तो जान। जनवा। पिछाण। पिछड़वा। इस नगरी का नाम बता। इस नगरी का नाम है तामोल। तामोल का राजा कौन? श्याम धाम। श्याम धाम की छोरी कौन? रतन कौर। रतन कौर का बटेऊ कौन? अभी कोई ताजा ताजा ब्याह हो, कोई जीत जात सा, मन्ने नहीं बेरा। वीर विक्रमाजीत। अच्छा। वो मैं हूँ। वो है तू? हाँ। फिर तेरा तो रतन कौर गैल ब्याह हो गया, मेरे धोरै बैंगन लेण आया है। अरे हम राजा आदमी, हम चाहे चार ब्याह करे, चाहे 40 करे। हम नहीं करया करते। करना होगा, ये मेरा आदेश है। और जब मैं ना करूँ तो? ना करेगी तो तेरा जण बच्चा कोल्हू में पिलवा दूंगा। महाराज, जण बच्चो तो किमे अभी आयो ही ना सै। अरे तेरी माँ, बापू, बेबे, भाई। सबने मरवा देगा? सबको मरवा दूंगा। तो महाराज, ऐसे ही मैं किसी मूर्ख आदमी से विवाह नहीं कर सकती। मूर्ख नहीं हूँ बिल्कुल भी। ज्ञानी है? ज्ञानी हूँ। तो ज्ञान की परीक्षा देनी पड़ेगी। क्यूकर लेगी? कुछ सवाल पूछूंगी, अगर उनके ठीक जवाब दे दिए तो ब्याह कर लूंगी। ठीक है। बस सज्जनों, सवाल करेगी, जवाब मैं दूंगा, और ठीक लागे तो ताली बजा के आप फैसला करोगे। ठीक है सज्जनों, चलिए भैया। ओए रे पीठ फेर के भाज गए। अड़ै माणस आए जो। अरे बोलिए रे मुसाफिर मेरे तन में सिड़क हो। बोलिए रे मुसाफिर मेरे तन में सिड़क हो। पीठ फेर के भाज गए, अरे माणस आए जो। बोलिए रे मुसाफिर मेरे तन में सिड़क हो। बोलिए रे मुसाफिर मेरे तन में सिड़क हो। पीठ फेर के भाग गए, अड़ै माणस आए जो। बोलिए रे मुसाफिर मेरे तन में सिड़क हो। क्यूकर होगी? सवालां के जवाब दे। कर सवाल। सुन ले। और ले जवाब। अरे कौन देवता, कौन देवता तपे रोजाना, कौन देवता तपे रोजाना, किसने आदत नहावण आली? कौन शाम ने सब घर आवे, होया सवेरा जावण आली? कौन देवता सब रस उगले, कौन दूसरी खावण आली? सूर्य देवता, आजा। सूर्य देवता तपे रोजाना, ब्रह्मा ने आदत नहावण आली। रात सांझ को सबके घर आवे, हुया सवेरा जावण आली। इंद्र देवता, इंद्र देवता सब रस उगले, धरती माता खावण आली। इंद्र देवता सब रस उगले, धरती माता खावण आली। अरे कौन पखेरू बिना पंख का, कौन सै बिन काल बता दे, कौन सरोवर बिना नीर का, कौन पेड़ बिन डाल बता दे, मैं उसकी गैल्यां ब्याह करवा लूं, जो पूरे मेरे सवाल बता दे। अरे उसकी गैल्यां ब्याह करवा लूं, जो पूरे मेरे सवाल बता दे। जीव पखेरू बिना पंख का। महाराज। हाँ। मेरा सवाल यह था कि ऐसा कौन सा पक्षी है जिसका पंख नहीं है फिर भी उड़ा है? ये जीव आत्मा। कैसे? लोग कहते हैं, फलाना आदमी बैठा था, बैठा बैठा मर गया, इसका प्राण पखेरू उड़ गया। इस जीव आत्मा के पंख कोन्या, बिना पंख के ये उड़ जाता है। ठीक सै। जीव पखेरू बिना पंख का, नींद से बिन काल बता दो, आंख सरोवर बिना नीर का, धर्म वृक्ष बिन डाल बता दो, ब्याह करवा चाहे ना करवा, मैं पूरे तेरे सवाल बता दूं। करवा चाहे ना करवा, मैं पूरे तेरे सवाल बता दूं। बता देगा? हाँ। बता। पूछ। अरे कौन जगत में एक है, कौन जगत में एक है? भाई राम जगत में एक है, राम जगत में एक है। बता कौन जगत में दो? भाई राम जगत में एक है, अरे चांद अर सूरज दो। बोलिए मुसाफिर मेरे तन में सिड़को, बोलिए रे मुसाफिर मेरे तन में सिड़को। अबे सरपंच जी स्याली खुर्द से 100 रुपए देते हैं। सरपंच साहब का बहुत बहुत धन्यवाद। आइए। जू, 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 जू। रू, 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 रू। हाय, ला, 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 ला। ला, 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 ला। ए, ला, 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 ला। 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 हाय, ला, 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 ला। ला, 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 ला। मेरी बात से सहमत हो तो ताली बजा के बताओ, राम जगत में एक सै और चांद सूरज दो। हाँ। बिल्कुल ठीक है। ठीक है? हाँ। इसका मतलब खांडेराव परी मेरी आधी बहू बन गई है। महाराज, इबी की तो आधी भी तो 5 एक परसेंट मान। हैं? ये तो मेरे सवाल थे। हाँ। अभी मेरी कुछ शर्त और है जिनके आधार पे मैं रहूंगी। क्या शर्त है आपकी? कि मेरी गैल्या ब्याह करवाना धक्का पेल नहीं सै। हाँ। और एक आधी नहीं, 16 शर्त पुगानी होंगी, हांसी खेल नहीं सै। कोई बात नहीं, पुगा देंगे। बता, 16 शर्त के सै तेरी? कदे तेरा खाना नहीं बनाऊं। मत बनाइए, मंजूर है। कदे तेरे बर्तन नहीं धोऊं। मत धोइए, मंजूर है। कपड़े भी ना धोऊं। अरे कपड़े भी मत धोइए, नए नए पहरूंगा रोज। कदे तेरी सेज नहीं बिछाऊं। और सेज में सारी बात समझिए, गहरी भी। सेज नहीं बिछावे। और गहरी बात यह कि सेज कने आवे कोन्या तू। आऊं ही कोन्या। कोई बात ना, मैं आ जाऊंगा तेरे कने, कोई दिक्कत ना, मत बिछाइए, मंजूर है। तो छोटी मोटी शर्त तू मान ही लेगा, मेन शर्त सुन। के? दिन में रहूंगी, रात ने ना रहूं। ए! दिन में रहेगी, रात को कहाँ जाएगी? किते जाओ। देख खांडेराव परी, भले घर की औरत रात को बाहर नहीं जाती। लेक्चर मत दे, न्यू बता हाँ या ना, बस। दिन में रहेगी, रात को मेरे घर नहीं रहे। ना। ठीक है, मंजूर है, लेकिन रात को मैं तेरे साथ चला करूंगा। तू साथ चाल के तू के पर्ची बनाओगा? तेरा काम कोन्या महाराज, एकली जाऊंगी मैं। चल ठीक है, कोई बात ना, मैं तो दिन में काम लिकाड़ लूंगा। मंजूर है, मंजूर है, मंजूर है। एक लास्ट शर्त और रहेगी। ए मेरे राम, के रह गया बुआ? सुन तो सरी फूफा, नू ही ब्याह कर लेगा। बता के। कदे तू मेरे ते बोल्या, मैं तेरे ते बोल्या, तो तू मेरा गुलाम। ए! और मैं तेरे ते बोली, मैं तेरी गुलाम। मतलब? मतलब बोल चाल बंद, गूंगी बन के रहूंगी। गूंगी बन के रहेगी? हाँ। अरे पागल, धणी बीर एक दूसरे के मन तन की सुख दुख की लिया करे। तू मेरे सुख दुख की लेना, मैं तेरे सुख दुख की लूंगा। मैं तन दूं कोन सुख दुख की, मैं नहीं रहूंगी ऐसे। तो फिर तो वो वाला काम हो गया ज्यूकर पाडी गैल ब्याह कर लिया हो। पाडी भी किमी तो करेगी, थोड़े दिना बाद दूध तो देगी, मैं वा भी ना दूं। खांडेराव परी। हाँ। आठ पे आठ मत लगा। ये शर्त तेरी बिल्कुल सरासर गलत है। देख महाराज, तन्नै माननी हो तो मान ले, नहीं फिर ब्याह की टाल। ठीक है, तो मंजूर है। यो भी मंजूर? हाँ। तो फिर मौसा ब्याह करके के करागो तू? मौसी तेरी अकड़ काटूंगा। अच्छा। ब्याह कर। थोड़े सवालां के जवाब और दे। बता के सवाल है? सुन ले। आ जा। किसने मांगा? हेलो। हे खांडेराव परी, बोले तू नहीं मेरे ते, कम ते कम मेरे घर में न्यू कूदती रहिए, मेरा जी लाग्या रहेगा। नू भी दिन में कूदूंगी, रात नै एकलो ही कूदिए। अरे किसने मांग्या रोज बरसणा, किसने मांगी करड़ी धूप, किस तरियां की या नगरी आच्छी, किस तरियां का आच्छा भूप। कौण चाहवै रात चांदणी, कौण छुपाणा चाहवै रूप। अरे कौण चाहवै रात चांदणी, कौण छुपाणा चाहवै रूप। माली मांगे, माली मांगे, माली मांगे रोज बरसणा। भाई माली मांगे रोज बरसणा, धोबी मांगे करड़ी धूप। सतपुरुषां की नगरी आच्छी, सच्चा पालक अच्छा भूप। साजन मांगे रात चांदणी, चोर छुपाणा चाहवै रूप। साजन मांगे रात चांदणी, चोर छुपाणा चाहवै रूप। अरे कौण करते दान जगत में, क्यां के भरे रहे भंडार। कौण ओटे कष्ट जगत में रे, किसके जाके लागे मार। तेरा म्हारा ब्याह हो जा, जै राजी हो जा वो करतार। अरे तेरा म्हारा ब्याह हो जा, जै राजी हो जा वो करतार। भाई दानी करते दान सभा में, धन का भरा रहे भंडार। रंडी ओटे कष्ट जगत में, धर्मराज के भी लागे मार। लख्मीचंद के ब्याह हो जा, राजी हो जा यो संसार। अरे लख्मीचंद के ब्याह हो जा, जै राजी हो जा यो संसार। मेरा लास्ट सवाल और बता दे। बताऊंगा। अरे कौन जगत में जागता? ये सारे जागे हैं। इनकी बात नहीं है। हाँ। इनके भीतर भी एक चीज ऐसी है जो सो रही है। के भला? कौन जगत में जागता, अरे कौन जगत में जागता और कौन रहा पड़ सो। बात अच्छी लगे तो आशीर्वाद चाहूंगा। सुनिए, सवाल बड़ा गहरा है। ओए कौन जगत में जागता और कौन रहा पड़ सो। आज पाप जगत में जाग रहा, लोग पाप जगत में जाग रहा, धर्म रहा पड़ सो। बोलिए मुसाफिर मेरे, दिल में सिलको। बोलिए मुसाफिर मेरे, दिल में सिलको। हो लगता नहीं दिल कहीं बिन आपके, जिए तो जिए कैसे, हाय, बिन आपके, जिए तो जिए कैसे, हो, बिन आपके।